चेतक कैसेट्स। धारा नगरी का राजा उदयादीप था। माँ भवानी का बड़ा ही भक्त हा। राजा आपरी प्रजा रो घणो ख्याल राख्या करता। एक दिन राजा गांव री घुमाई पर आपरी प्रजा रो सुख दुख पूछण रे वास्ते घुमाई पर जावे है, तो माँ भवानी बांरो सत जांचणे रे वास्ते सामणे भाटण रो रूप बणार आ जावे है और फूट फोर खड़ी हो जावे है। तो राजा उदयादीप माँ भवानी ने कांई केवण लाग्या। औरां दिनां ए सखियां खुले मुंडे रहती सखियां, खुले मुंडे रहती सखियां, खुले मुंडे रहती है। हो, हाय सखियां खुले मुंडे रहती औरां। प्रदीप बोल्या के औरां दिनां, ए सखियां, औरां दिनां मैं जद भी आतो तो सामने मुंडो कर अर म्हारे सूं बात करती, और आज पूठ फेर कियां खड़ी होयगी? तो मां जगदम्बा राजा उदयादीप ने केवण लाग्या कि राजा, अगर साची बात बतावां तो थारो डर लागे, क्योंकि थे राजा हो। तो मां जगदम्बा राजा उदयादीप ने फेर कांई केवण लाग्या। अरे साची बतायां राजा रे, डर थारो लागे रे राजा, डर थारो लागे रे राजा, डर थारो लागे रे। हो, अरे राजा, डर थारो लागे ओ राम। अरे साची बतायां राजा रे, डर थारो लागे रे राजा, डर थारो लागे रे राजा, डर थारो लागे रे। हो, अरे राजा, डर थारो लागे ओ राम। हो झूठ म्हासे, हो झूठ म्हासे बोल्यो कोनी जावे ओ राम। हो झूठ म्हासे बोल्यो कोनी जावे ओ राम। अरे साची बतायां रे राजा, डर थारो लागे रे राजा, डर थारो लागे रे राजा, ओ डर थारो लागे रे। हो, अरे राजा, डर थारो लागे ओ राम। आगे तो आगे भैरू रे डमरू बजावे भैरू, ओ डमरू बजावे भैरू, डमरू बजावे। हो, अरे भैरू डमरू बजावे। हे लारे लारे, अब लारे लारे, मैया चली आवे ओ राम। अब लारे लारे, मैया चली आवे ओ राम। आगे तो आगे भैरू रे डमरू बजावे भैरू, ओ डमरू बजावे भैरू, डमरू बजावे। हो, अरे भैरू डमरू बजावे। हे लारे लारे, अब लारे लारे, मैया चली आवे ओ राम। अरे लारे लारे, मैया चली आवे ओ राम। बोलो जगदम्बे भवानी की। तो मां भवानी राजा उदयदीप ने बतावे के हे राजा, अगर साची बात बतावां तो थारो डर लागे और झूठ म्हास्यूं बोल्यो कोनी जावे। राजा, तो राजा उदयदीप केवे कि सखियां, म्हे थाने वचन द्यां के जो भी बात है थे म्हाने बताओ। तो राजा उदयादीप वाचा देवे है। वाचा दिवाए थाने ब्रह्मा का वाचा है सखियां, ब्रह्मा का वाचा है सखियां, ब्रह्मा का वाचा है। ओ, हाँ सखियां, ब्रह्मा का वाचा राम। वाचा दिवाए थाने ब्रह्मा का वाचा है सखियां, ब्रह्मा का वाचा है सखियां, ब्रह्मा का वाचा है। ओ, हाँ सखियां, ब्रह्मा का वाचा राम। ओ वाचा ने चूकां तो ऊबा सूकां राम। ओ वाचा ने चूकां तो ऊबा सूकां राम। वाचा दिवाए थाने ब्रह्मा का वाचा है सखियां, ब्रह्मा का वाचा है सखियां, ब्रह्मा का वाचा है। ओ, हाँ सखियां, ब्रह्मा का वाचा राम। ओ वाचा ने चूकां तो ऊबा सूकां राम। ओ वाचा ने चूकां तो ऊबा सूकां राम। आगे तो आगे भैरू रे डमरू बजावे भैरू, ओ डमरू बजावे भैरू, डमरू बजावे। हो। अरे भैरू डमरू बजावे। हे लारे लारे, अब लारे लारे मैया चली आवे ओ राम। अरे लारे लारे मैया चली आवे ओ राम। बोलो जगदम्बे भवानी की। तो राजा माँ जगदम्बा ने वचन देवे है कि थे जो भी बात कहणी चाहो वो म्हाने मंजूर है। ई बात पर थाने कोई किसी प्रकार सूं दंड कोनी मिले। थे निसंकोच होय और म्हाने बात बताओ। तो माँ जगदम्बा राजा उदयदीप ने कांई केवण लागा है कि हे राजा, कोई मर्द हुवे तो बात करां। ओ तेरे मुंडे पर राजा रे दाढ़ी मूछ कोनी रे राजा, ओ दाढ़ी मूछ कोनी रे राजा, दाढ़ी मूछ कोनी रे। हो, हाँ रे राजा, दाढ़ी मूछ कोनी ओ राम। टाबर थारे कोनी ओ राम। हो तेरे मुंडे पर राजा रे दाढ़ी मूंछा कोनी रे राजा, दाढ़ी मूंछा कोनी रे राजा, दाढ़ी मूंछा कोनी रे। ओ, अरे राजा, दाढ़ी मूंछा कोनी ओ राम। ओ मेलां माई टाबर थारे कोनी ओ राम। ओ मेलां माई टाबर थारे कोनी ओ राम। आगे तो आगे भैरू रे डमरू बजावे भैरू, ओ डमरू बजावे भैरू, डमरू बजावे। हो। अरे भैरू डमरू बजावे मां। हे लारे लारे, अब लारे लारे, मैया चली आवे ओ राम। अरे लारे लारे, मैया चली आवे ओ राम। बोलो जगदम्बे भवानी की। तो मैया बतावे है कि हे राजा, थारे मुंडे पर दाढ़ी मूछ कोनी और मेलां माई टाबर थारे कोनी राजा। हे राजा, तू निपुत्रो है, निसंतान है और थारा दर्शन सुबह पहली जे हो जाए तो खोटा है। अब मैया राजा ने कांई कहवण लाग्या है। अरे मैं तो राजा रे म्हारे धंधे पर चाली रे राजा, धंधे पर चाली रे राजा, धंधे पर चाली ओ, ओ, अरे राजा धंधे पर चाली ओ राम। तो राजा म्हारे धंधा पर चाली और थारे मुंह देखे को धर्म कोनी राजा, कि राजा तू निपुत्रो है और सुबह पहली मैं थारा दर्शन कोनी करणो चाहूं, मैं म्हारे धंधे पर जाणी चाहवां। ई वास्ते फूट फोर खड़ी होगी। अब राजा उदयदीप मैया ने पूछण लागा है कि मैया, आज तक ई संसार में आय कोई गलत काम कोनी कर्यो, कोई प्राणी ने नहीं सतायो, फेर भी ओ म्हारो दुख क्यों है? तो माँ भवानी राजा ने भगवान शंकर री तपस्या करने वास्ते बतावे। तो राजा जंगल रे मांय घोर तपस्या करे है, तो शंकर भगवान प्रसन्न होय राजा ने पुत्र प्राप्ति रो वरदान देवे है। तो राजा रे घर पुत्र प्राप्ति होवे है, जीरो नाम जगदेव राखे है। तो जगदेव ने राजा उदयदीप री दूसरी राणी 12 सालां रो देश निकालो दे देवे है। तो जगदेव राजा जयचंद के दरबार जाय नौकरी लाग जावे है, पहरेदार बण जावे। अब एक दिन जगदेव राजा जयचंद ने नहावतो देखे है, तो छाती रे मांय गहरो खाडो पड़्यो है राजा रे। अब जगदेव राजा जयचंद ने पूछण लाग्या कि राजा, थारे कोई चीज री कमी कोनी, चारों तरफ सूं ठाट बाट है, पांचूं आंगळां घी में है, फेर भी ओ थारी छाती रे मांय खाडो कियां है? तो जगदेव कांई केवण लाग्यो राजा ने? अरे अन्न भी घणेरो रे राजा रे, धन भी घणेरो रे राजा, धन भी घणेरो रे राजा, धन भी घणेरो रे। ओ, हाँ रे राजा, धन भी घणेरो रा। राजा ने पूछे के हे राजा, थारे अन्न भी घणेरो और धन भी घणेरो है, कोई चीज री कमी कोनी, पण थारी छाती रे बीच खाडो कियां पड़ गयो? थारे कांई प्रकार रो दुख है? तो राजा ने जगदेव री बात सुण रीस आ जावे, क्योंकि जगदेव तो राजा रो नौकर हो और वो इतनी बड़ी बात पूछ लेवे है। तो राजा जयचंद पाछा कांई केवण लागे है। अरे तू कांई पूछे मेरा रे जगदेवा नौकर मेरा, जगदेवा नौकर मेरा, जगदेवा नौकर रे। हो, अरे मेरा जगदेवा नौकर राम। अरे तू कांई पूछे मेरा रे जगदेवा नौकर मेरा, जगदेवा नौकर मेरा, जगदेवा नौकर रे। हो, अरे मेरा जगदेवा नौकर राम। काली कंकाली मैया, शक्ति भवानी मैया, शक्ति भवानी मैया, शक्ति भवानी। ओ, हाय मैया, शक्ति भवानी माँ। आगे तो आगे भैरू रे डमरू बजावे भैरू, ओ डमरू बजावे भैरू, डमरू बजावे। हो। अरे भैरू डमरू बजावे माँ। हे लारे लारे, अब लारे लारे, मैया चली आवे ओ राम। अरे लारे लारे, मैया चली आवे ओ राम। बोलो जगदम्बे भवानी की। तो राजा जयचंद जगदेवा ने पूछे कि अरे तू तो म्हारो डोढ्यां रो नौकर है, तू म्हारो कांई दुख मेटसी? इतनी बात सुण जगदेवा ने रीस आ जावे और केवे, हे राजा, मैं उदयादीप को लड़को हूँ, थे मने मामूली ना समझो। मैं भीखो काटणे रे वास्ते थारे दरबार में नौकरी कर रह्यो हूँ। तो कांई बतावे। अरे तू मत समझी राजा रे, कमसल को जायो रे राजा, कमसल को जायो रे राजा, कमसल को जायो रे। हो, अरे राजा। मने कमसल को जायो मती समझ, तू मने एरो गेरो मती समझे। मैं उदयादीप को लड़को, साची बतायां राजा दुख थारो मेटूं। तू जकी गद्दी पर बैठे, बी गद्दी पर म्हारो बाप बैठे है। अब मैं भीखो काटणे रे वास्ते आयोड़ो हूँ। मने 12 बरसां को बनवास है। अत्ती सुण राजा रे मन में विश्वास होवे तो राजा जयचंद आपरो दुख बतावण लगा है। आधी आधी रात भैरू रे राकसियो आवे भैरू, राकसियो आवे भैरू, राकसी आवे रे। ओ, अरे भैरू राकसी आवे ओ राम। आधी तो रात भैरू रे राकसियो आवे भैरू, राकसियो आवे भैरू, राकसी आवे रे। हो, अरे भैरू राकसी आवे ओ राम। म्हारी राणी सागे, म्हारी राणी सागे चौपड़ पासा खेले ओ राम। ओ म्हारी राणी सागे चौपड़ पासा खेले ओ राम। अपणो तो गोडो बीची छाती पर मेले राजा, छाती पर मेले राजा, छाती पर मेले रे। हो, हां रे राजा, छाती पर मेले ओ राम। माचे को बागो भैरू रे छाती पर मेले म्हारी, छाती पर मेले म्हारी, छाती पर मेले रे। ओ, अरे राजा छाती पर मेले ओ राम। म्हारी राणी सागे, ओ म्हारी राणी सागे, चौपड़ पासा खेले ओ राम। ओ म्हारी राणी सागे, चौपड़ पासा खेले ओ राम। आगे तो आगे भैरू रे डमरू बजावे भैरू, ओ डमरू बजावे भैरू, डमरू बजावे। हो। अरे भैरू डमरू बजावे। हे लारे लारे, अब लारे लारे, मैया चली आवे ओ राम। अरे लारे लारे, मैया चली आवे ओ राम। बोलो जगदम्बे भवानी की। जगदेव ने बतावे के आधी आधी रात ने भैरू राक्षस आवे है और महलां मांई धूम मचावे और ढोलिये रो पागो म्हारी छाती पर मेले राजा और म्हारी राणी सागे चौपड़ पासा खेले। जगदेव बोल्यो, ठीक है, परंतु राजा, आज की रात एकदम निर्भय होयर सो जाओ। कोई भैरू आवे चाहे कोई आवे, मैं अपने आप देख लेसूं राजा। अरे आज की तो रात राजा रे, निर्भय तो सो जा रे राजा, निर्भय तो सो जा रे राजा, निर्भय तो सो जा रे। ओ, अरे राजा निर्भय तो सो जावो राम। ए जी ढोलिए रो, ए जी ढोलिए रो पेरो म्हे तो देस्यां राम। ए जी ढोलिए रो पेरो म्हे तो देस्यां राम। अरे आज की तो रात राजा रे, निर्भय तो सो जा रे राजा, निर्भय तो सो जा रे राजा, निर्भय तो सो जा रे। ओ, अरे राजा निर्भय तो सो जावो राम। ए जी ढोलिए रो, ए जी ढोलिए रो पेरो म्हे तो देस्यां राम। ए जी ढोलिए रो पेरो म्हे तो देस्यां राम। आगे तो आगे भैरू रे डमरू बजावे भैरू, ओ डमरू बजावे भैरू, डमरू बजावे। हो। अरे भैरू डमरू बजावे। हे लारे लारे, अब लारे लारे मैया चली आवे ओ राम। अरे लारे लारे मैया चली आवे ओ राम। बोलो जगदम्बे भवानी की। तो जगदेव बोल्यो कि आज की रात राजा निर्भय सो जा, और म्हारी आशा है कि आज रे बाद थां कने कदे भेरू कोनी आवे। आज ही तो साबतो कोनी छोड़ूं और ढोलिया रो पेरो देसूं राजा। राजा जयचंद बोल्या, बीं के सामने छोटो सो लागे रे, थाने मरोड़ गयो तो थारो पतो ही कोनी चालसी। अब आधी रात आवे है और कांई बात बणे है। आधी सी रात भैरू रे राकसियो आयो भैरू, राकसियो आयो भैरू, राकसियो। रात भैरू राक्षस आयो और जगदेवो सांकळ बींकी खेंची। जगदेव भैरू ने पकड़े है और आपको गोडो भैरू की छाती में लगाए और भैरू को बायों गोडो तोड़े। तो भैरू बठे सूं जोर सूं चिल्लार भागे और माँ जगदम्बा कने जार पुकार करे। कुण तन्ने मारो भैरू रे, कुण तन्ने कूट्यो रे बेटा, कुण तन्ने कूट्यो रे लाला, कुण तन्ने मारो रे? हो, अरे भैरू कुण तन्ने मारो राम। कुण तन्ने मारो भैरू रे, कुण तन्ने कूट्यो रे बेटा, कुण तन्ने कूट्यो रे लाला, कुण तन्ने मारो रे? हो, अरे भैरू कुण तन्ने मारो राम। हे कुण थारो, ओ कुण थारो बायों गोडो तोड़ो राम। ओ कुण थारो बायों गोडो तोड़ो राम। आगे तू आगे भैरू रे, डमरू बजावे भैरू, ओ डमरू बजावे भैरू, डमरू बजावे। हो। अरे भैरू डमरू बजावे। हे लारे लारे, अब लारे लारे, मैया चली आवे ओ राम। अरे लारे लारे, मैया चली आवे ओ राम। बोलो जगदम्बे भवानी की। तो भैरू रोतो रोतो जावे, आंखां में आंसू ढळकातो जावे। तो माँ पूछे के कुण तने मार्यो भैरू, कुण तने कूट्यो, अरे कुण तेरो बायों गोडो तोड़्यो, आज तने इयांळको कुण मिल गयो रे? तो भैरू माँ जगदम्बा ने कांई केवण लाग्यो है। राजा जयचंद के बणियो है वो तो डोड्यां रो नौकर, वो तो डोड्यां को नौकर, डोड्यां को नौकर रे। हो, हाय मैया डोड्यां को नौकर ए माँ। रोतो मैया कने आवे और बतावे के राजा जयचंद को दोड्या को नौकर कहीजे और नाम है बीं को जगदेव। तो सुणता ही मैया मन में विचार करे, बोली, भैरू को ई भाई है, आपणो ही लड़को है, वो ही तोड़ सके, बाकी भैरू को गोडो कुण तोड़ सके है? भैरू केवे, माँ वो कुण है, कुण नहीं है, मने साची साची बता। क्यों भैरू के शंका हो जावे के आपणो गोडो तोड़नियो पैदा कुण हो गयो? तो माँ जगदम्बा भैरू ने कांई बतावे है? बायो तो अंग भैरू रे, तू ही तो चूंग्यो रे भैरू, तू ही तो चूंग्यो रे भैरू, तू ही तो चूंग्यो रे। हो, अरे भैरू, तू ही तो चूंग्यो राम। बायो तो अंग भैरू रे, तू ही तो चूंग्यो रे भैरू, तू ही तो चूंग्यो रे भैरू, तू ही तो चूंग्यो रे। हो, अरे भैरू, तू ही तो चूंग्यो राम। दायो अंग, हाँ, दायो अंग जगदेवो चूंग्यो राम। हाँ, दायो अंग जगदेवो चूंग्यो राम। हिरदे में आजा मैया, पड़दे में आजा माता, पड़दे में आजा मैया, हिरदे में आजा। हो, ओ मैया, हिरदे में आ जाओ माँ। अटकी नैया, हाँ, अटकी नैया पार तो लगा जाए माँ। मेरी अटकी नैया पार तो लगा जाए माँ। हो काली कंकाली मैया, शक्ति भवानी मैया, शक्ति भवानी मैया, शक्ति भवानी। हो, आए मैया, शक्ति भवानी ओ माँ। बोलो जगदम्बे भवानी की। तो माँ जगदम्बा कांई केवे के बायो तो अंग भैरू तू चूंग्यो, तो दायो अंग म्हारो जगदेवो चूंग्यो, वो थारो ही भाई है। भैरू बोल्यो, भाई होवे चाहे कोई होवे, म्हारो गोडो तोड़ दियो, मैं बीको शीश ल्याया पहली रोटी खाऊं न कोई पाणी पीऊं। तो माँ, तने जगदेव को शीश लेणो पड़सी। तो माँ जगदम्बा मन में विचार कर्यो, भैरू जिद्दी है, माने कोनी। तो माँ भैरू ने कांई केवे? चालो रे भैरू बेटा रे, सिंगड़ो पलाणो रे बेटा, सिंगड़ो पलाणो रे बेटा, सिंगड़ो पलाणो रे। ओ, हां रे भैरू सिंगड़ो पलाणो बोरा। भैरू और माँ भवानी राजा जयचंद के दरबार में जावे, जगदेव को शीश ल्यावे और भैरू की प्रतिज्ञा पूरी करे।